हमरा डर लागत टे रौरा माई अपना लियो न हमरा के नु भगवान अरे डर के यार हम जब बानी सोही तो डर के करे देखो ए बूंट के खेत लोग था नु सब अपने ह बगीचा लोग था सब अपने ह कमी क्या के बताओ भगवान भाई राउर हटे तब 22 बीघा 23 बीघा टोपरा के हमनी के एथी है जाऊ बाप रे बाप ए जी हमारा धन से नहीं के प्यार रौरा से प्यार बटे हमर डर लागत। अच्छा बताओ हमार कोई मशीन डिस्टर्ब बा ई का कहतनी जी मशीन में हम कोई माने पोए बा अनहर लंगर बानी हम कदर के थी ना होई देखिए जी अनहरो लंगर रहती नगर हमरा से प्यार हो जाई तरौरा से तो माले रौरा के छोड़ थोड़ी देती लेकिन ई बताई हमरा के बियाह को के त लिया देनी हमरा के रखी हन जा किनार वही सोचत नहीं डर लागत टे की ना रखी बताओ हमारा खौफ से माई भौजाई डेराली लोग यहाँ तक बाबू डेरा बाबू का है नोट दीने कमा के नोट आ कहीं ऐसा मत हो कि कहे लागत जी कि लोग की तोर माई बाप दान दे नहीं खेले भगवा परवा ऐसा भगावे लगे त का हमरा के लिए अरे इतना चिंता मत कर हमरा के अरे काहे छोड़ मतलब इतना सुघर बाड़ू तरह के छोड़े खातिर बियाह के ले बनी हैं हई आंख में के जन सुरमा लगइले बाड़ू ओठ पर लिपस्टिक लगइले बाड़ू अब तारा से के सुंदर बा पूरा खाली काहे और गरीब में जाके करी ना अरे उठावा के ललिया कानवा के बोलिया अरे अखिया के तोहरो कजारवा ये हो धनी हाल फाम चवले बा नाक के नथुनिया उठावा के तोहरो बात करे बात कही तो प्यार करे के खाली उल्टा सीधा का प्यार के कोनो टाइम होला का को मौसम बिगड़ जाए जो प्यार हो जाए हे भगवान जी वैसे हाथ जोड़ी बाटे जब जवन आगे आइल बा उ सोची कुल बारे में मत सोची रौरा कुछ सोचे के नहीं खे तू चुपचाप निधड़क चलो आ सब सुहाग रात वाला पलंग सब का सवा के तो सब तैयार कइले बनी आराम से रहल जाई तू हमरा के गिलास में परा के लेके आवा तनी सुहाग के पलंग कहां से तैयार कइले बनी बताई ना जाता वो संगतिया के दे देले बनी 500 रुपया कहीं हम कसम बहाना के पलंग हमरा कस दिया सब बढ़िया से मैं बहुत डर लागत जी हमरा के रौरा डरवाई मत अरे जब हम दोनों राजी त का करी है पाजी हाय कैसे टूट गइल का नलवा राउर अरे छोड़ो ना टूटल भाई हां का कहिए भाई माई अरे पानी राउर घरवा बाटे अरे बस आग में गोलिये में बाटे अभी ये भाई घूमता नहीं घूम अरे घूम कटाने के बाद घूम मत ना हमार तो अपने साला पीछे बड़ा फटत तो माई जाई तो वो असही गाड़ी दी बाबू जाई तो असही गाड़ी दी है आए तो क्या कर बसोल लिया चल हां चल आवा अरे कुछ ना हो आओ चल आओ आ सब के गोल लागली हो ठीक बाटे है कुछ कमी नहीं खे फ्रिज बइले बा कूलर बइले बा टीवी बइले बा पलंग बइले बा चौकी बइले बा चूल्हा बइले बा गैस बइले बा जा मन तार ता तू करी हो खाना बनाए कोई गोइठा पर तो गोइठा पर हम भाग पर आके आइल बन तो इतना मेहनत करम नु इतना सब कोई की सेवा करम कि सब लोग मोह आ जाओ दूसरा खातिर भले भाग पर आया हो लेकिन तू हमारा दिल में जन बाड़ू नु सपना के रानी हो ए जीरोरा नु कहत नि काश ऐसा होके हमरा लाइफ में कि और मायू हमरा के ऐसा नहीं मानस एकदम मानी ये घरी सुना चली बाप बड़ा ना भैया सबसे बड़ा रुपया चली आओ अरे आओ देखो ये घर हो बाप रे घर कितना सुंदर बटे जी यही तो कहनी हां जब आगे के फ्रंट बढ़िया बा तो भीतर के सटल क्वेश्चन बढ़िया होई बाप रे बड़ा बढ़िया घर बना हां है तो गोतिया के घर है हां बड़ा अच्छा बटे सखिया के पापा के घर है हां आज जकरा के वीडियो कॉलिंग में बड़ देखले रही हां लेकिन छोड़ के करे पापा घर बाप रे बाप भाभी गोला तनी गोला हाँ ही बबुआ जी का कोई नहीं आई हो दादा मम्मी जी देखम तो एकदम मुहा के चिताने गिर जाए भौजी तू काई बोला तड़ चल ना अजी बबुआ जी रवा प्यार मोहब्बत कइले रही तरवा देखा देखी तो पहले ही बतौले रहती है दूसरा के देखा देखी करवा के दिन धरवा के होई कौन कांड कइनी जी का देखी
देखा इनके शादी तो भइल बटे। अरे ना हो हमारा तरह के देखा देखी बिल्डिंग को ना करेलू रोज उहे कोना भौजी तू काम बिगड़बू कर कैसे कैसे बजा ए के लड़की तू क्या कदा हर के उ भगनी परैनी हो देखी तार माई बाप ना रह जा हो। देखी त यहाँ के कह देनी नु होते होते भगनी पर अरे भगनी परनी हमनी के भाषा में कहला कि तू बड़ू सुंदर बाड़ू। हाँ चल भौजी लिया चल घर लिया चलो कहे के लिया के चलो कहे के लिया के चलो हां बाप रे बाप 20 बीघा के मालिक हो ना हो दादा इनकर बियाह शादी ना होत रहल जी ना होत रहल हो का करियो बताओ प्यार हो तो का करियो कैसन और प्यार रहल हो कैसन प्यार रहल हटे कि माई के बाप के इज्जत के रब तन के ख्याल नहीं आइल हो। एक फैक्ट्री में काम करते रहे हम वही में काम करते हैं बस लब सब हो गइल का करी ये जी रे वैसे काहे बोलतनी। अरे नहीं तू तला तो परिच के आइल बलू ना ऐसे का बोलतनी आय परिच के आइल बलू मार पर का इज्जत ना ता सुना ना तू बुरा मत मानना घर में घुसे से पहले हमनी के अपन जान पहचान देवे के पड़ला नियम हो। हई देखी चली लिया के हई देखी के आ गई आई हे भैया ई का कोइला का हम त भाई गोतिया दे दे हम त कुछ ना बोलब रवा चली पहले घर चलना चलो चलो अब तो कसाई के घर में घुसल ही बनी जा। नहीं देखो तो मम्मी जी होत का हो गई हई देखी हीरा मोई करे एक है कौन जात का जने केना जात बे आदर के बाड़ू आ तो गोल लगे जा केना जात काड़ू हो आ ते कैसे रे नतिया रे ये पढ़े गोना त बियाह करे गोना आई एने एने नौकरी करत रहन मार बाबा पढ़ाई का नौकरी करत ना हां नाते माई कहत माई अब की में पैसा छोड़म तो घर बनवाइए अब की में कोई महीने तू पैसा छोड़ेला घर पे हे ही माई के दे दल का हो पैसा पे ले ही दादा ई क्वेश्चन भी रे एक और खाल बा एक और ऊंच बा हां खाल में ऊंच बा हम देखता घाव भइल बा देखी घाव भइल बा त केनो बेटन के पैसा लेके भागलो त मार देल बसन अखिए पे मार देल बसन हो ठेकेदार ठीक बा ठेकेदार बढ़िया से ढलैया नहीं के कोई उभर खाबड़ हो गइल बा तू एनु कहत रहिस कि बबुआ बाहर से है तो नाम कमा के है तब नाम कमा के आइल कि भाई ना ते ये नाम बढ़ के कमाइले बड़ा आई मैं हाल लेके बड़ा ये कहिया और बियाह कर दे हम कहां जाई हमरा के रख ले है ई का करतड़ हो हम गोड़ नहीं के धइला के जरो ही भैया अरे गिराई करे है गिरने आ छोड़ो पहले बात जिलावा कहि कि हम राखो उठ पहले उठबे तब कह उठा अरे माई हमार साथ बियाह कैसे कहि के भैया भगा के लिए आइल बा। अरे ना ये भाई सुन आ तार माई बाबू ना रहे का देख के करे पे भागलू सब कोई रहे हमरा से बरियारी यहाँ के भगा के लेके आनी है कहता नहीं कि हम तारा बिना नाजी हम जोर काले रेलवे भी जात रही कहते तो हम चलनी है ई कहत है कि हमर केहू नहीं खे जान जे रोज सुस्कत रहता हम जान के सच में केहू नहीं खे हम बियाह क के ला देनी सुंदर हो वैसे भी हमार कोई नहीं खे न माई बहन न बाप खाली को भौजाई रही हमरा हमनी के गांव में कौन इज्जत रही दादा के रखे के त कोई ई ना सोची कि दादा मजबूरी रहला आदमी त कहीं उड़री झबर के रख ले ए भाई सुन बाका ए भाई एगो उपाय बा फसल गोतिया ले के मुर्गा दारू खिया दे सब भुला जी हां सब ए ना ते मुर्गा दरुए खातिर पैसा ले आइल बड़ा कमा के कुल अपने माई में लुटा दिहले बड़ा आय इता तार पैसा देख के आइले बे खिलवाड़ी पैसा देख के ना देत रही न त हम कमात रही 500 रुपया महीना हमरो यहाँ के ले लेत रही। अच्छा हो ओकर मालिक लिख के रखले ना रहू ए तारा ना लइका लो कल हमर जे काम करत रही रे हमरे जे ए ना ती को फैक्ट्री में काम करे वाली लेकिन निमन ना होली सर तू कमा लू कता ना 5000 में का होई हैं 20-30 हजार कमाई तो कुछ सोचबो करती जा आय नाती कुल ना कटवा के बाप के तो पगड़ी गिरवा देला बाप भेटैला हन आय रुक तार बाप ले काची हम करवाओ त रुक जा सिलाई कर एक से एक सिलाई करी ना भाई बनावे वाला भाई सब फेशियल से सब कर देम रहा करवा दी सरारा फरारा लॉन्ग सूट ब्लाउज सब सी देली चला जाए तो सीएल करेलु त चला कोनो बात नहीं लेकिन घर में रहते कि चुहानी ना जाइए ना बाबा घर में हमनी के जाइए बाबा घर ने के छुए के हम खाना बनाइब आ तेरे दिल शौक लग गोती नहीं त बनाई की आई आखिर काहे हम ना जाइम। हां सुन रे सबके पूजा घर में ना है घर आय तरवे सबके जात हनी हमने के जाता रो त चुहानी जाइए लेकिन बाबा देवकुर घर में मत जाइए हां ठीक ना ना ताकि दूसरा कोई कोई के बाप के बोलाओ त अभी तेरा बाप के बोला के लेकर वही आइल गइल लेखु न हो
ठीक बात जाना ताटे देखो मत जाए छोड़ा लोड़ल ना नुहड़ू ना रे सेकंड हैंड फर्स्ट हैंड अभी। हाँ हां कौन ठीक बा आजकल ऐसा कुछ ए भौजी लड़ो तनी अब वो कुल सा खत्म दादी लिया जाओ भूसवाला घर में लिया जाओ भूसवाला घर में ओ क्या कर दिए खाली हो गइल बा खाली हो गइल बा खाली हो गइल चौकी डालल बा अब तो द्वार ना छेक पाइम हम अब कुछ ना होई अब का छेक अब बेडशीट डाली आई गुलाबी बेडशीट डाली आई अच्छा बिछाई आवा जा चलो चदरा में गदरा मचाली हल जाओ कोने ये स्टाइल बड़ा है छे हमरा के झूठ सा से बोल बोल के आ कहत रह होइसन बात आ कहत ऐसे भूसौल में रह खाती आइल बनी ई बोला ना हमनी के एरिया में कोबर कहल जाला। अच्छा सॉरी अरे ये ना बुझाला चलो हम का तो माई राजी हो गेल बाबू राजी हो गेल। अरे चली ना तटो के ला सोनार सैया जी अरे काहे नथिया गढ़वला उधार जिंदगी भर नो नथिया गढ़ावा ए बुढ़ाऊ आय बुढ़ा तो जइया बेटा नो भगा के मेहरारू ले ले तू नथिया गढ़ावत रहिया हो इहे न रह गुल बाब काहे तना कोहना ए सूतल बड़ा कुछ चिंता बात बाल बच्चा हमर का करत का नहीं करत देख हम बतावो तनी तोरा ले बेसी हमारा टेंशन है जान ले कावन जी का टेंशन मिल बा टेंशन जे करे उ सूत के गाना गाई ना हम कल है ना ले आइल बा ता टिकरा मेहर खोज के मेहर भगा के लइकी जा आई चटिया रे बना माई। दे पकड़ी लेके घूमिया भर गए कैसे घूमेला अरे हमार माई अबे ये कहे जात रही कि टिकरा के आओ जौन लइकी आओ देखले रही जा ओ करे ले बियाह करे काम अब कहत का करबा जा क्यों ना मुंह ले माना करबा कोनी के जा हम नहीं जाना नतिया कुल पैथी पे है का असरा पे पानी फेर दिहल साय कहत ई नतिया काहे नहीं के 2 महीना ले फोन उठावत काहे नहीं के पैसा लगावत हम इहे फेरा में रही ए हमार माई त तू ही न पागल आइल रहू माई कल तो देखत कुछ झड़ुआ हाँ। से झड़ुआ कब रे से कब काहे के ओकर के कहली कि नहीं भेज दे जाके ओ हरे अपन काहे जर जन भइल बा तो कमाई ना जाई बोला ना कमाई जाए कि ना जाए तू एजा बैठले रहबा आ उ बैठले तो कहां ले भोजन चलिए बोले के कमाई ले चली पागलावा सन मत हम कहत है ना जहर खा के मर जी तो हनी के टेंशन है जान ल अब का जहर कहबा अब खा के मर जा खा अब तो कह देलस मुंह करिया कर देल पोत के करी खनिया चल ना को चल गदहा पे बैठा दे तनी हां ऐसे कि हम ही गलती कैले है ना मैं गांव घर में हमार पैदा कइलबा तू तो तहार जामल तो तहार गलती नहीं छे हम ही पैदा कैले है रे कि तू पैदा कैले है काहे हो तू ना पैदा कइल रह हम एगो पैदा कइली निस्तनी बुड़को कनु दिन रात बैठल बैठल गाना गया एगो टका सावत ने एगो खर ने टका साव ए सूत के आ गाना गावत ओकर जाके पूछब कहां हमर लठिया लेके चल गुला सन देता है जाई 4 लाठी बजाई सरवा के देख अगर हम जा ओकरा के बोलनी ना त बीच में मत पड़िए के बीच में हाँ। जाता के पड़ जाता बीच में आय बताओ हम कितना ऐसा धा लगैले रही कि दम अपन धूमधाम से लड़का के डीजे है करब ओना में दम नागिन डांस दम करत हम जाइब ये कुल करे खातिर ना अब करवाओ हाँ सनकावा मत मैं तोहरे कम मैं तोहरे पढ़ावल लिखावल है ओकर अच्छा हाँ। तार का कहले तो लेके पकड़िए घूमी ह हम आई का घरवा में दिनों राती ओकरा के मार तेलवान करत रही पूरा ओकरा के सेवा ही करत रही आए माने हम सेवा करते तो हम सिखा देन तो लड़की लेके भाग जाइए तोरो को सिखा देन तो तू सूत के खाली गाना गाव अब बुढ़िया जब ना देखा तब ये हमारा पर घर में रहेला टिटकारी हमार तनी रे कह ना देख कि हम रखले हई फलनिया बके अभी ले लइका के तू बोला के पूछत तड़ा पूछम ना ही सर के हम गरम हई उनकरा पर अभी ले जान ल उ खालसा लौक जाए ना तो उनका अनाज काढ़ब जान ले लोग जन जा घरवा जा घरवे त बा चल जाई कि कहे खातिर कि बुढ़ावा आ गेल भीतरिया है घरवा में जा जा बोलो तनी बाबूजी हट सरवा कहीं का जले गोड़ा लगाता वा काहे ना गरमाइल बड़ो गरमाइल बला तोरा ये लूर ना माने गोइले कमाए और हरे ले टंगले लवे बाबूजी का करे हम मुसीबत में पड़ गनी है तू अटा पर लड़की रहे त का करियो अच्छा तू अच्छा को बड़ा गरीब के सहारा बने के चाहिए हाँ एकदम लड़का हमार हीरा ककरी नहीं खीरा लेकिन लड़का हमार हीरा कितना मस्त संस्कार एकरा में अंदर है आई हो मैया जा
दम इनके ना 76 में पैदा भइल बड़ा इनके निहन दिक्कत इहो ना में जवानी भइल। में 4 गो लवंडिया नचावा चलत रहे बुढ़को का आवे में। अब नचनियन के रेवटी में सुतत चलत रहे कनी हमार पतो हिया मस्त दम हिया ना। अरे बाबूजी मत कहो। लगल लड़ाई हो पतोहिया पे लड़ाई लगल अभी कन गरमाई रहल त आई त मारब अभी कन लड़ाई लगल पूछा ताई रे अबे ओकरा के रोक ना बड़ो ना। बाबूजी हमारे कट्टे करी के बड़ा हाँ दम तोरे लाइन का हिया। तू खाता तनी और हिंट देबो दूसरा को बिया को के ला दे हाँ ना हाँ एगो बिया मेहरारू हाँ सेकंड हैंड हाँ बिया को मार के मुंह फाड़ देब सार कबे लाई तोरा के पगिलावत है त जान गेल के हम भुला गेल खिसिया मैं आई कुल तोरा लाज लागत अरे कहत ले बाबू सेकंड हैंड के बिया तू बिया करब तार माई के छोड़ देई तू एनु कहत रह कुपाय लगो ये एगो ये बुढ़को करा ये कहले को तबे न कहता आय हां एकर ले कहले हई के एगो व्यवस्था कर दे तोरा के कल विदाई कर दे नहीं यार तू रही अकेले नहीं यार हां हमें जो आई जे तोरा कौन काम ह? दिन भर खटिया तोरा बुतारा जिमा काम का ह? माने का चाहत ले का अपन बाप के इज्जत रखल चाहत ले कि ए बाबू छोड़ जन भइल तन भइल अब का करी बता तू फांसी देबो त दे तो फांसी भले नहीं तोर माई के समानवा कले हई तन की बोलाओ ना अपन औरतिया के देख ले भाग बाबू तू हो जाओ करेला पतो नहीं है का गोड़ उड़ लागी त तनी ओकरा के दे देती हम 150 तनी हां सही बात ई ना ज्यादा नहीं कहे वाला से अपने आई आई रे बापा बोलाओ ना तन की बाकी जाए द कुछो कर लइका गलती कर देला संतान चलो हो पनिया गरम हो जाता तो जाता नहीं मम्मी जी के पैरवा धो दे ही बा एकरा बाद अथु कर दीदी जी रौदा का के बनावा तानी हटी दी हम बना देतानी बन गइल खाना 8 बजे हमारा घर सब कोई खा पी के सूत जाला ठीक ना जब 8 बजे सूत के उठा तलू तो बचिया ही शहर ना हो ई देहात हटे खाना बन गइल पानी गरम करतनी रूटीन समझ जाए जी का 5 बजे सब कोई उठेला ठीक नु दीदी जी तो काहे न जगइनी है जा हमरो के हम जाग गई रहती नु भोर आ हे दादा तू बच्चा बल हो कि तरह के आदमी जगह में तू बच्चा नहीं खो ना कोनो बात काला पे काहे रवा सब ऐसे बोली न जा जे भाग पड़ा के आवेला ओकर साथे सही बोला जाला हो कन्या का जे भाग आ एगो बात कह देतनी ना होला हमार लड़की से परछाई अपन दूर रखले रही हां ई काहे जी दीदी जी ई का है कि अभी कांच कुंवर बिया प्रभाव पड़ी कि चाची भाग के आइल बली तो हमहू भागब ई भगवान रबरा ई का कहतनी जी मला एगो आदमी खराब बात देश दुनिया में सब एगो बात खराब बाटे। कही तू ये तना बच्चा बाड़ू कि तारा बुझात नहीं के कि तू बियाह क के आइल बड़ू तारा के कि भाग के आइल बड़ू आ तारा बुझात नहीं के दीदी जी तो जौन कइले बड़ू तो तू सो ना गलती तो कहिए देले बानी लेकिन ये करी मतलब ना बोल कि दिनों रात आदमी एक के बात कह के ओकरा के परेशान करो। सुबेरे 5 बजे उठिया नहाइया धोइया मोइल गोबर लिया हाथा ना पियरिया खूब सुगर ले आगा ना लिपी ह ठीक ठीक बटे लिप दे हम हाँ चलो ठीक है करे ना लगे जी लेकिन कोशिश जरूर करम कि हमरा से हो जाओ ओ तू कलम चलावत रहू हो हमनी के शहर विदेश में जेकर झोपड़ी बाटे ओकरो पाके बनी छे ई कुल ना कर एगो बात कही हम भाई के बियाह में जाए के बाटे हम तनी फेशियल उशियल कर देबो दीदी जी रो जौन कम तौन रो के बैक्सो कर देम रो जितना हाथ पके बार बाटे सब आ छे दादा दुखाई ना हो तानी मनी दुखाई दीदी जी ढेर ना दुखाई आ चिकन गोरा जाइब ढेर गोर न हो जाए मेरा सुंदर हो जाए एकदम अच्छा ठीक बात तब कहती है तब कोनो बात ना हम तरह के बता देता नहीं देखा मम्मी जी के सुबह सुबह चाय लेके जाइबू बना के नहा धो के तो मम्मी जी खुश हो जाए तारा के माने लगी भगन पर ना कही हम तू हमरा के कर हम तारा के करब ना दीदी जी हम तो यही चाहता नहीं हाँ। कि हमरा से जितना भी हो सके हम सब कोशिश करम कि रउआ सभी खुश हो जाए जा हमरा से चलो ठीक है बेटा ए मम्मी जी का हो कन्या सुनी का बोले जी हम दीदी तारा के बहाना करके लेके चली बाजार का चले हम सब की आ? दे हम कहनी मम्मी जी की जाए दी गांव घर में तो टोला महला में नाम हसाई होइए गइल बा अब इनका से खिसी आइला से कोनो फायदा नहीं थे ना तो का कह चाहत हमरा ई नहीं के बुझत हम कौन सोचा तनी चटिया पर लेके जाए के कने आके तनी चाट छोला खयन बाहर से आइल बाली पगल आइल बड़ू का कही हो हैं बुढ़िया और चल सामान चल किन कैसे के बरे। तक आई बाहर विदेश के तक होई थी तबे नु एक घूमे लागल अभी से नहीं कि ई कुल जरूरत नहीं के आइल भाई इज्जत नियन घर में रहस आ इज्जत ले जास ठीक ना मम्मी जी
हां मम्मी जी मत कह अंतर मम्मी जी ना कनी एगो ई काम कैसे बाटे। कहता नहीं जी और बेटा के जरी आइल बाड़ी ना तो बेटा के जरिए बेटा तो का बेटा के कह दे के हमरे के नहीं मत कितना खुशी आई बड़न जाके दुआरा पे देख नती को मरलन कैसे अब बुढ़ऊ के कहीं भोज देवे के ये कहिला से कनिया छुट्टी थोड़े ना इहो कोई के इज्जत ही हां नतीले तार पट्टी सण तनी हमरे के करी हो दीदी जी रोज जौन कम तौन करम का मम्मी जी कनी नो हां कह दिया मेरा बुढ़ाऊ के हम मछली बना के खुश करे को होई तो खुश कर दियन मछली बनावे वाला दीदी जी जैसन एजा सीली पर मसाला पीस के बनेला सब बना दे सिली पे मसाला हम पिसले बनी बना देबू ना हाँ बना दे हम चला ठीक है तो बना देबो तब तो ससुर के दिल जीत लेबू ना बनैबू तो ना कोई बड़न मारे खातिर हाथ ले मछली के बाबूजी हां कदर हम अपना हाथ ले मार के ले पोखरवा में ले हम का बुढ़ऊ लेकिन जाल बिना तो नहीं तो हम जान गए नी कि अपन पहले के भुलाइल नहीं की बुलाइल बड़न पहले कितना मछली मार मार के बेच दिहल ना तब का? कल बड़ी थी चले जा करो जा जल्दी से मसाला वसाला के तैयार करो कहानी जा के सुनी कहानी बुचिया के पापा से ना शिवनिया के पापा ने कहनी तो शिवनिया के पापा कहना जाए तो कोनो बात ना जन करे कर तो हो गई अब कुछ हाँ, पहले तब ये लोग केहू कही माई के कह दे समझ जाई माई जाई कही तो माई रो बड़का बेटा के देरत रही ना अब बड़का बेटा से कोनो टेंशन चला नहीं जा सब कोई राजी बता हमो राजी न हाँ बनी ठीक बा अब थोड़ा सब ना कोई के मिली फोटो देहनी ठीक ना दीदी जी अब तू हमारा नहीं करे हाँ हाँ तू अब हम सब कोई के फोटो देहनी तू हमार सब कुछ करे हमरा के सुगर बना दी हो ए दीदी जी अपना सुगर बना मन दे झूरी पड़ल मन झूरी लौके के ना चाहिए आतना सुगर पता बना ना दे चले के चाहिए कि एक लड़का के माई है कि रौरा के कोई चिन्हबो ना करे कि रौरे हनी सही में आतना हाँ बुची हो गई खाना खाए चला चला दाल भात तरकारी बनवे चाची ले मांगा आ कर चली बुची रौरा के दे तनी खाना जा तनी दाल भात तरकारी अचार दे दिया था चल आई चलो जाए दहो भाग के आइल बिया तो कम से कम देर आती है ना परिच के आई रही तो के जन हमारा के इज्जत तो करी कि ना करी नमस्कार प्रणाम मम्मा निकल सिंह हमने अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सब के साथ विदाई अगला वीडियो में फिर से मिलेंगे बाय अयो